प्रिय भक्तों, रविवार का दिन सूर्यदेव को समर्पित होता है। आज हम आपको सूर्यदेव का एक ऐसा चमत्कारी मंत्र बताने वाले हैं जिसका नियमित जाप या श्रवण से सूर्यदेव का कृपा आप पर सदैव रहेगा और आपकी व्यक्तित्व सूर्यदेव की तरह चमकते रहेगा। सूर्यदेव नियमित रूप से अपने भक्तों को दर्शन देने वाला एकमात्र देवता है। उनको प्रसन्न करना बहुत सरल होता है। वो एक ऐसा देवता है जो एक लोटा जल से प्रसन्न हो जाते हैं। प्रतिदिन सुबह उनको एक लोटा जल प्रदान करो और उनका मंत्र जाप करो। इसके बाद अपने जीवन में क्या क्या परिवर्तन हो रहा है देखते रहो। आज हम आपको जो मंत्र बताने जा रहा है उसका नियमित 108 बार जाप या श्रवण से सभी कष्ट से मुक्ति मिल जाता है। आर्थिक समस्या दूर हो जाता है, गंभीर बीमारी भी मिट जाता है। प्रिय भक्तों, उनका कृपा से धन की वर्षा आप पर होते रहेगी, सुख समृद्धि बढ़ेगी, सारे मनोकामना खूब जल्द पूर्ण हो जाएगी। यदि आप इस चमत्कारी मंत्रों को जाप करने में असमर्थ होते तो इसको अपना मोबाइल फोन पे चला के 108 बार पूर्ण भक्ति और श्रद्धा के साथ सुने। ऐसे करने से आपको वही लाभ मिलेगा जो मंत्र जाप करने से मिलता। प्रिय भक्तों, अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आए तो हमारा चैनल को दिल से एक लाइक और सब्सक्राइब जरूर कीजिए। कमेंट में जय सूर्यदेव जरूर लिखें। मंत्र है कुछ इस प्रकार। ओम ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। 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 ओम ह्रीं ह्रीं सूर्याय नमः।
ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः।
ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः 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 ॐ ह्रीं ह्रीं
सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं
नमः। ओम ह्रीं ह्रीं सूर्याय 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 नमः।
सूर्याय नमः।